शाज रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरे सलाम। अर्ज़ा कि असांखे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा, पंहिंजे दोस्तनि खे ज़रूरु शेयर करियो। शुक्रिया। न वारस न वल्हो न संग न सिया को, तो पुॼाणा सुपरी आयम ओला को, पांधिया पारा पो ॾिजां ॾाढी ढोल खे, करहो कमेणी ते सोढा वार सुञाण, कह करियां काक खे तंहिं तो ही ॾे ताण, लाहे गैर गुमाण अङण आव अकंदी, अङण आव उकंदे परची प्यारा, पलक पुराहों न सहन जे जाओ जियारा, नीहा नेज़ारा सुञत मां सूर लहे, पस तूं शकूं तकिया सेई विहाणा, पसियो हंध पची हुयूं जे हबीबन हाणा, हिक डंगा ॾाढाणा ॿियो मोटियूं तां न मेंधरो, सोढा सूर सिकायूं अखियूं आब न कनि, राणी जे रिहाण खे वरोणियूं वञनि, से कीअं मेंधरा मचनि जे तो सोरे चाढ़िया, मूं घर अची जे थिए मेंधरो मेहमान, आणे झोकियां आग में ॼेरी विझां ॼाण, ताणे तमर में भेरी हणां भाण, पेकन सूधो पाण घर तड़ घोरियां पिरीअ तां, खोड़ कनातूं काक में राणा वेह रही, माढ़ो जे महलात जा सोढा कज सही, वींदी ॻाल्हि वही विकर पवंदमि वल्हा।